देखी एगो औरत अपना पति से बाबा भीम जी के दर्शन करे खातिर मनोहार करतारी। आ देखी कैसे कहतारी आ कौना भाव में कहतारी। अमर जी कुशीनगर सहजल बाबा के आसन मीठा झनकार सैया हमरो के ले चली भीम दरबार राजा हमरो के ले चली भीम दरबार सैया हमरो के ले चली। बाजता आजन बाजन सहजल बाबा के आसन मीठा झनकार सैया हमरो के ले चली भीम दरबार राजा हमरो के ले चली भीम दरबार सैया हमरो के ले चली भीम दरबार राजा हमरो के ले चली। भीम दरबार सैया हमरो के ले चली भीम दरबार राजा हमरो के ले चली। सुनतानी लागल बाटे भीम जी के मेला होत बाट चर्चा जहाँ भीम जी के खेला होत बाट चर्चा जहाँ भीम जी के खेला। सुनतानी लागल बाटे भीम जी के मेला होत बाट चर्चा जहाँ भीम जी के खेला। इहबे से धोलो गाड़ी पेनली हनाया साड़ी बनी शुक्रवार सैया हमरो के ले चली भीम दरबार राजा हमरो के ले चली भीम दरबार सैया हमरो के ले चली भीम दरबार राजा हमरो के ले चली। भूखल पानी 14 अप्रैल तू देखाई दा मनवा के ललसा तू मन हसा पुराई दा मनवा के ललसा तू मन हसा पुराई। ए जी भूखल पानी 14 अप्रैल तू देखाई दा मनवा के ललसा तू मन हसा पुराई दा। पंचशील साड़ी लेके भीम जी के मेला देखे फूला सैया हमरो के ले चली भीम दरबार राजा हमरो के ले चली भीम दरबार सैया हमरो के ले चली भीम दरबार राजा हमरो के ले चली। भीम जी के मेला रानीवास जाले घूमे राजा मुकेश गीत गाई झूमे राजा मुकेश गीत गाई झूमे। भीम जी के मेला वाला अमित जाले घूमे राजा मुकेश गीत गाई झूमे। आरती उतारब चल के पौआ पखारब चल के जुटल बजबार सैया हमरो के ले चली भीम दरबार सैया हमरो के ले चली भीम दरबार राजा हमरो के ले चली भीम दरबार राजा हमरो के ले चली। चली ना पंकज सैया हमरो के ले चली भीम दरबार सैया हमरो के ले चली भीम दरबार राजा हमरो के ले चली भीम दरबार